هذا رئيس الجمهورية دكتور محمد مويز قولي بداعت ميرا شو هم وارن هون مرحبا رئيس الدنيا كان كمي هارو كوريا ميداني رئيس الجمهورية أتلتي غراتك سلسلة ميكوري بيدا تروفلني موالا وفوار من فان بيهار بداعت ميداني سركارون كوريا جندوا إكي مشروطة نيمون فاها كورما كم فاها كل بميكتون ميهارو كتير كني ميجي ميديا قولي كبينه كموجه مشروع نيمون فاها كورما من فان بيهار ميواني قولي بداعت نوافا मीरशुगे कुरी के बिम्मा उनके बोर्ड में ना बालार उसके आगन का दिहा हेक्टर हो रही मिहार दिहा पॉइंट आशेंग एक हेक्टर में के कोरिंग हो रही आदि मिहारो इतरो दिहा हेक्टर आगे का आगन का विस्सकंग हेक्टर मीरशुगे बिम्मा मीवानी दिविगेंग गोस्फा रशुगे आबादी बालार एंग हाँ से सते का दिहा मी हम मीरशुगे बावले ಗೆಸ್ಟ್ ಹೌಸ್ ಬಾಲಾಯರ್ ಆಪರೇಷನ್ ಗೆನೆವಿಫಾವ ಸಾದ ಗೆಸ್ಟ್ ಹೌಸ್ ಇರು ಮೀ ರಾಜ್ಯಗೆ ಫಾತರು ಕಮ್ಗೆ ಸಿನಾತ ಲಿಬಿಗೆಂಗ್ ಕೊಸ್ವ ಹತರು ಸತೇಕ ಎಂದು ಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲವೆ मीराशुगे तरगिया बालायर हम राशुगे आमदनी होद मटका हम गीना बाय को हरकत मिदनी हम गेस्ट हाउस आदि फतर कम के दायरा कम फाह कोल्लेवे मीराशुगे हमार में मी सरहद बालायर सम इतुरु गेस्ट हाउस तंग ऑपरेशन गिनो मटका एकी मारो हलागा तरगी कुरमुंदा कम विस फाह कोल्लेवे रईस जुमहूरिया गे मी दातुरु फुलुगा मीराशुगे गोंडु दोंग हे कुमगे मासेके तुगे निमु माफकुरवा मीराशुगे बिंग ही कुमा आदि गोंडु दोंग हे माकुरमगे मासेके निमु फाहा कुरमन बाबा रस्मियात शरफ रिको देवाने मी देहास तिमवना आहार मीराशुगे फहुं फाहा कोलवे गोतुगा गोति दू को फमी बणी कम मीराशुगे गोति दिनु मट्टकावेस ओइन एम्मे बोडु हुरा के राशुगे बिमुगे जागागे दतिकं काउंसिलुं फाहा कुरवा एम्मे फहुं देहास तिमवना आहार मीराशुगे गोति दू को फवायरो एरु दू को फवणी एम्मे तेरा गोते दे फहुं मीवी गैगन का मी हरतक तेरे गार्मेंट फाहगन को स्वामी वने काउंसिल फाहकुर बागो तो बिंग दू कुराने जागने तुंगे सब गोति दू को फैन नोएवे इनका वुमा की मीरा शुंग गोति दू कुरमा इस्तेमाई बेनुं तकरार बेन मीरा शुगराई तो ना बेन वा बिंबे समा वरबड़ा मी दतिकं हम काउंसिल फाहकुर बा सरकारों मिहिका देवी बीमा एकीगा मीरा शा हम इतुरा मिफद गोति दू कुरमा तरगिगे किकी कंकं कुरिय गेंदिउ मटका इतुरु फुरसत के लेबे गेंदाणे इतुरु दिहा हेक्टर मिहिकी गेंदिया ए हेंकम वोमा किगा मी इतुरु गेस्ट हाउस तरगे कुरमा आदिजतिमाई एकेके हरकत तंग हिंगुमा इतसोदे गोतुं इतुरु व्यापारित के लेबे गेंदा हम फुरसत कम फाहागा कोलेवे अतुलतगे हमारा रशद दिमा फवा एमे बोर्ड ए मसले का फनी बिमुगे जागा गदति के कमा हेकेगा बिंग हिक्कु मटका एकी मासे के मिहारो कुरमुंदाइरो बिंग हिकुमुगे मासे केत्ता एकी सरहतुगा कुरिय दा बिंग हिकु मासे केत्तं आवस कुरु मटका सरकारुं इतुरु ड्रेजरु ता राज्य गेनेस मी मासे कें आवस कुरुमुगे मासे के कुरमुंदा कम विस्वाह कोल्वे मीराशुगे मी रस्मियात निम्मा वाले फरईस जुमहूरिया माल वडागत मुगे कुरिंग एमन फानुगे एमे उम्मीदी मशरू कमुगा वा रस्माले मशरू बल्लवालो मटका वडागत महम जहीफा ए बवे ए मशरू बलार ए सरकारुगे बोहिया वह कमुगे मशरू अनोत बोहिया वह कमंग हल्लुगे नस्ते वाणे इंगिला बि मशरू गतु करैस फाहग कुरवा एकी एक एक रस्म तगरस के वाहक फुतग हम वारा बोडंग अलियलु वालवा ए मशरूग निमिकेन दायरु राज्य के हास कमाल सरहद मिकुरुम तिफवा बोहिया वह मसले हम बोडु हल्लेंग अन्नान कन रस वाहग कुरवा मी दतुरु फुलुगे तेरेगा हमारा इस मरहबा देने मखंक मिहारो कुरिया दायरु मीरा शकीमी आबादी की गैगंड कं हाँ हैं हाँ मी हुंदीरोले रशे नमस मीरा शुका व्यापारिया देनु मिस बेनु तग हम जियारे कुरा में हुंगा इतुरु कं फाहा कुलवे दरमिना हम मीरा शु तेरे बालार फाहा कुलवे गेस्ट हाउस व्यापारी वारा फुला रशे कबू माई केगा मीरा शुगा हम गिना बाय को कमे दुहा कुछ आरा फैब मुंदा रशे मेदुगे रस्मियात गे तेरेगा हम मीरा शुगे बांदारु इतुरा तरगी कुरुम मासेके प्लेन कुरे फावा कम फाहागा कोल्लेवे रशंगारा फे मंटकानोता लफाफुरम गमि कुरंते फवा दतिकं हल्लुवे गेंदिउमा के मीरा शुगे तरगियं इतुरु कुरियरुं अन्नान कमेगुतु काउंसिलुं फाहा कुरवा हैं कम वो माय कीगा हम मी रस्मियात के तेरेगा बांदारु तरगी कुरमटकां बेनुं वा एब्बसुमुगा सोय कुरमा मी वणी हम जहीफा इसके मी दतुरु फोलोगे तेरेगा मीरा शुगे बिंग हिकुमटका कुरिया गेंदिया मशरू आदि हम एकीगा गुंडदोंग हिमाय कुरमटका मी कुरिया गेंदिया मशरू गे निमुं फाहा कुरमा रस्मि वणी मीरा शब्वाडा गणवाफा
අද මේ වගු තමනික් ෆානම් මරහබා දෙන්නමට කාමි කුරිය ගෙන්දිය හරකා තාල්මන ෆෙනිගෙන් මිදානි කුරිය දෙන් ඔතේ මේ රස්මියා තමාල් මෙති වෙෆනා හැම මේ රස්මියා දස් කෙනස් තේන ගෑගන්ටකන් හාහෙන් හා මී හොඳිරුලේ මේ රෂුගේ ආබාදීග හැම වරබ්බඩ ෆාහ කොල්ලවේ මේ රෂුග ගෙස්ට් හවුස් විය ෆාරි හැම වර ෆුලාකම් ෆාහ කොල්ලවේ එහෙන් කම වුමා එකීග ರೈಸ್ ಕೆ ಮಿದತರು ಫುಳುಗೆ ತೆರೆಗ ಮಿಹಿಕ್ಕಾ ಬಿಂಗ್ ಮಿವೆಗೆನ್ ದಾಣಿ ಮಿರುಷ್ಗೆ ತರಗಿಯ ಹಮ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮೆಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ವೆ ಕುರಿಯ ದೆಮ್ಯುತಿ ಮಿರುಷ್ಗೆ ಬಿಂಗ್ ಹಿಕ್ಕುಮ್ಗೆ ಮಶೋಣಿ ಉಮಾ ಆದಿಗೊಂಡು ದೊಂಗ್ ಹಿಮಾ ಕುರುಮ್ಗೆ ಮಶೋಣಿ ಉಮ್ ಫಾಹ ಕುರುಂಟಕ ಬಾಬಾ ಹಸ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಅಮಿತಿ ಬೆಫ್ ನಹಮೆ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಗೆನಿಸ್ತಿನ ವಾಹಕದನ ವಲಂ ಹೆಸಮ್ ಸ್ಟುಡಿಯೋ ಹಾವ ಕೊಲ್ಲಣ මේ හෆ්තාගේ හේයම්බෝ ප්‍රෝග්‍රෑම් අවුරුගොන් මෙමි ගෙනසනේ වරන් හිග්ගෑම මන්සිලකෝ ආද ෆෝමුලා සිටින්